युधिष्ठिरः शान्तनवं पुनरेवाभ्यभाषतः। युधिष्ठिरोवाच किमेकं दैवतं लोके किमवापेकं परायणं तुवन्तः कं कमर्चन्तः प्राप्नुयुर्मानवा शुभम्। को धर्मः सर्वधर्माणां भवतः परमो मतः किं जपनमुच्यते जन्तुर्जन्म संसारबन्धनात्। भीष्मोवाच जगत्प्रभुं देवदेवामनन्तं पुरुषोत्तमं तुवन्नाम सहस्रेण पुरुषः सततोत्थितः तमेव चार्चयन् नित्यं भक्त्या पुरुषमव्ययम् ध्यायन्स्तु वन्नमस्यश्च यजमानस्तमेव च अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं लोकाध्यक्षं तु वन्नित्यं सर्वदुःखातिगो भवेत् ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभवद्भवम् एष मे सर्वधर्माणां धर्मोऽधिकतमो मतः यद्भक्त्या पुण्डरीकाक्षं तवैरर्चिन्नरः सदा परमं यो महत्तेजः परमं यो महत्तपः परमं यो महद्ब्रह्मा परमं यः परायणं पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलम् दैवतं देवतानां च भूतानां यो व्ययपिता यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादियुगागमे यस्मिन् सा प्रलयं यन्ति पुनरेव युगाक्षये तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपति विष्णुर्नाम सहस्रं मे शृणु पापभयापहम् यानि नामानि गौणानि विख्यातानि महात्मनः ऋषिभिः परिगीतानि तानि वक्ष्यामि भूतये। ॐ विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्य भवत् प्रभु भूतकृद् भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोचर एव च योगो योगविदां नेता प्रधान पुरुषेश्वरः नारसिंहवपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वशिवस्थाणुर्भूतादिर्निधिरव्ययः सम्भवो भावनो भर्ता प्रभवः प्रभुरीश्वरः स्वयंभू शम्भुरादित्य पुष्कराक्षो महासुना अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेशः पद्मनाभोमर प्रभु विश्वकर्मा मनुस्तोष्टस्थविष्टस्थविरो ध्रुवा आग्राह्य शाश्वतः कृष्णो लोहिताक्ष प्रतर्दन प्रभूतस्त्रीककुबधाम पवित्रं मङ्गलं परम् ईशानः प्राणदः प्राणो ज्येष्ठश्रेष्ठ प्रजापति हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदन ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमाक्रमः अनुत्तमो दुराधर्ष कृतज्ञ कृतिरात्मवान् सुरेश शरणं शर्मा विश्वरेता प्रजाभवः अह संवत्सरो व्यालः प्रत्ययः सर्वदर्शन अजः सर्वेश्वरः सिद्धः सिद्धि सर्वादिराच्युता वृषा कपिरमे आत्मा सर्वयोगविनिश्रितः वसुर्वसुमना सत्य समात्मा संविता समः अमोघ पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृति रुद्रो बशिरा बभ्रुर्विश्वयोनिः शुचिस्रवा अमृतः शाश्वतः स्थाणुर्वरारोह महातपः सर्वगः सर्वविधिभानुर्विश्वक्सेनो जनार्दन वेदो वेदविदं व्यङ्गो वेदाङ्गो वेदभितिकविः लोकाध्यक्ष सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहा चतुर्दंष्ट चतुर्भुजा भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः
अनघो विजयो जेता विश्वयोनिः पुनर्वसुः उपेन्द्रो वामनः प्रांशुरमोघा शुचिरुर्जितः अतीन्द्र संग्रह सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधु अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबल महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युति अनिर्देश वपुः श्रीमान् मे आत्मा महादृदृक् महीश्वास महीभरिता श्रीनिवास शतां गतिः अनिरुद्धसुरानन्दो गोविन्दो गोविदाम्पति मरीचिर्दमनो हंस सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभसुतपा पद्मनाभः प्रजापति अमृत्यु सर्वदृक्सिंह सन्दाता सन्धिमान् स्थिरा अजो दुर्मर्षणः शास्ता विश्रुतात्मा सुरारिहा गुरुर्गुरुतमो धाम सत्य सत्य पराक्रम निमिषो अनिमिषास्त्रग्विवाचस्पतिरुदारधि अग्रणिर्ग्रामणिः श्रीमान् न्यायो नेता समीरणा सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात् आवर्तनो निवृत्तात्मा संवृता संप्रमर्दना अहा संवर्तको वनिहिरनीलो धरणीधरा सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वधृ विश्वभुग विभु सत्कर्ता सत्कृतः साधुर्जन्युर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्टकृत्सुचि सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिदा सिद्धि साधना वृषाहि वृषभो विष्णुर्वृषपर्वा वृषोदरा वर्धनो वर्धमानः स विविक्ता श्रुतिसागरा सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसु नैकरूपो बृहद्रूपा शिपिविष्टा प्रकाशना ओजस्तेजो द्युतिधरः प्रकाशात्मा प्रतापना हृदस्पष्टाक्षरो मन्त्र संरां सुरभास्करद्युति अमृतां सुद्भवो भानुः ससविन्दु सुरेश्वरा औषधं जगतः सेतुः सत्यधर्मा पराक्रमा भूतभव्य भवन्नाथ पवनः पावनो नलः कामः कामकृतिकान्ता कामकामप्रदा प्रभु युगादि कृद्युगावर्तो नैकमायो महासना अदृश्यो व्यक्तरूपः स सहस्रजितनन्तजिते इष्टो विशिष्टशिष्टेष्ट शिखण्डी नहुसो वृषा क्रोधः क्रोधकृतिकर्ता विश्वबाहुर्महीधरा अच्युत प्रथिता प्राणा प्राणदो वासवानुजा अपां निधिरधिष्ठानमप्रमत्ता प्रतिष्ठितः कन्दकन्दधरो धुर्यो वरदो वायुवाहना वासुदेवो बृहद्भानुः रादिदेवः पुरन्दरः अशोकस्तारणस्तारः शूरशौरिर्जनेश्वरः अनुकूलसतावर्तः पद्मिपद्मनिवेक्षणः पद्मनाभोरविन्दाक्ष पद्मगर्भः शरीरभृदि महर्धिरिद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडाध्वजः अतुलः शरभो भीमा समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षणलक्षणीयो लक्ष्मीवान् समितिञ्जयः वीक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरः सः महीधरो महाभागो वेगवानमितासनः उद्भवक्षोभणो देव श्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहा व्यवसायो व्यवस्थान संस्थान स्थानदो ध्रुवा पररधि परमस्पष्ट तुष्टपुष्ट शुभेक्षणः रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयो नयः वीरशक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठपुरुष प्राण प्राणदा प्रणवा पृथु हिरण्यगर्भशत्रुघ्नो व्याप्तो वायुरधोक्षजः ऋतुः सुदर्शनः कालः परमेष्टि परिग्रहः
उग्रसंवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्थावरस्थाणु प्रमाणं बीजमव्ययम् अर्थो महाकोशो महाभोगो महाधन अनिर्विण्णथविष्टो भूरिधर्मयूपो महामखा नक्षत्रनिर्नक्षत्री क्षमा समीहना यज्ञयुज्यो महेजश्च क्रतुः सत्रं सतां गतिः सर्वदर्शि विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुव्रता सुमुखा सूक्ष्म सुघोषा सुखदा सुहृदे मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारणा स्वापना सुवसो व्यापी नैकात्मा नैककर्मकृदे वत्सरो वत्सलो वत्सी रत्नगर्भो धनेश्वरः धर्मकृत् धर्मी सदसाक्षरमक्षरम् अभिज्ञाता सहस्रांशुर्विधाता कृतलक्षणः गवस्ति नेमि सत्त्वस्ता सिंहो भूतमहेश्वरा आदिदेवो महादेवो देवेशो देवभृतगुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्यः पुरातनः शरीरभूतभृतभक्ता कपीन्द्रो भूरि दक्षिणः सोमपो मृतपः सोमा पुरुजित् पुरुषोत्तमः विनयो जय सत्यसन्धो दासार्ह सात्वतां जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मितविक्रमा आम्भो निधिरनन्तात्मा महोदधिशयुन्तकः अजो महार्ह स्वाभाव्योजिता मित्रप्रमोदना आनन्दो नन्दनो नन्द सत्यधर्मा त्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपति त्रिपदस्त्रिदशाध्यक्षो महाशृङ्गकृतान्तकृदे महावराहो गोविन्द सुसेना कनकाङ्गदी गुह्यो गभीरो गहनो गुप्तश्चक्रगदाधरा वेदासाङ्गजितः कृष्णो दृढः शङ्करशणोच्युता वरुणो वृक्ष पुष्कराक्षो महामनः भगवान् भगहानन्दी वनमाली हलायुधा आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गतिसत्तमः सुधन्वाखण्डपरशुरिदारुणो द्रविणप्रदः दिवि सर्वदृग्व्यासो वाचस्पतिरयो निजः त्रिशामा सामगः साम निर्वाणं भेषजं विषगे सन्न्यासकृच्छमा शान्तो निष्ठा शान्तिपरायणम् शुभांगा शान्तिदा स्रष्टा कुमुदा कुबलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषाप्रिया अनिवर्ति निवृत्तात्मा संक्षेप्ता क्षेमकृत् शिवः श्रीवत्सवक्ष श्रीवास श्रीपति श्रीमताम्बरः श्रीध श्रीश श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावना श्रीधर श्रीकरः श्रेयः श्रीमान् लोकत्रयाश्रयः शोक्षशृङ्गसतानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिछिन्न संशयः उदीर्ण सर्वतः चक्षुरनीशा शाश्वतः स्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोकशोकनाशना अर्चिस्मानर्चितः कुम्भो विशुद्धात्मा विशोधना अनिरुद्धो प्रतिरथः प्रद्युम्नो मितविक्रमा कालनेमिनिः वीरः शौरिशूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेशः केशवः केशिहा हरि कामदेवः कामपालः कामिकान्तकृतागमः अनिर्देशवपुर्विष्णुर्वीरोऽनन्तो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृद् ब्रह्मा ब्रह्मा विवर्धन ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणा प्रिया महाक्रमो महाकर्मा महातेजा महोरगः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहवि ताभ्यस्तव प्रियस्तोत्रं स्तुतितो तारणा प्रियः पूर्णपूरयिता पुण्यकीर्तिरनामयः
मनोजवस्तिरिथकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमना हविः सद्गतिः सत्कृतिः सत्ता सद्भूतिः सत्परायणः शूरसेनो यदुश्रेष्ठः सन्निवाससुयामुनः भूतावासो वासुदेव सर्वासु निलयो नलः दर्पः दर्पदो दृप्तो दुर्धरोऽथा पराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकामूर्तिरव्यक्तः शतमूर्तिः शताननः एकोनैकः सवः कः किं यत्तत् पदमनुत्तमम् लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गचन्दनाङ्गदी वीरः विषमः शून्यो धृता शिरचलचला अमानी मानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकदृगे सुमेधा मेधजो धन्य सत्यमेधाधराधरा तेजो वृषो दुतिधरः सर्वशास्त्रभृताम्बरः प्राग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्गो गदाग्रजः चतुर्बाहुश्चतुर्व्यूहश्चतुर्गति चतुरात्मा चतुर्भावश्चतुर्वेदविदेकपाते समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिः शुभांगो लोकसारंग सुतन्तुस्तन्तुवर्धना इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भवः सुन्दरः सुन्दो रत्ननाभः सुलोचना अर्को वाजसनः शृङ्गी जयन्त सर्वविजयी सुवर्णबिन्दुरक्षोभ्यः सर्वभागीश्वरेश्वरः महारथो महागर्तो महाभूतो महानिधि कुमुदः कुन्दरः कुन्दा पर्जन्य पावनो नीलः अमृता स्वमृतवपुः सर्वज्ञ सर्वतोमुखः सुलभः सुव्रतः सिद्धः शत्रुजित् शत्रुतापना न्यग्रोधोदुम्बरः स्वत्थः साणुरान्ध्रनिषूदना सहर्षाचिः सप्तजिह्वा सप्तैधा सप्तवाहना अमूर्तिरनघोचिन्त्यो भयकृद्भयनाशना अणुर्बृहत्कृशा स्थूलो गुणभिन्निर्गुणो माने अधृता स्वधृता स्वास्य प्राग्वंशो वंशवर्धना भारभृतिकथितो योगी योगी स सर्वकामदः आश्रमश्रमणक्षमा सुपर्णो वायुवाहन धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमयितादम अपराजित सर्वसहो नियन्ता नियमो यमः सत्त्वान् सात्विकः सत्य सत्यधर्मपरायण अभिप्राय प्रियार्होः प्रियकृत् प्रीतिवर्धना विहाय सगतिर्ज्योतिर्सुरुचिर्हुतभुग्विभो रविर्विरोचनः सूर्यः सविता रविलोचनः अनन्तो हुतभुग्भोक्ता सुखदो नैकजोऽग्रज अनिर्विण्ण सदा महर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनात् सनातनः तमः कपिला कपिराप्ययः स्वस्तिदा स्वस्तिकृत् स्वस्ति स्वस्तिभुक् स्वस्ति दक्षिणः अरौद्र कुण्डली चक्री विक्रमिर्जितशासन शब्दातिग शब्दसः शिशिर सर्वरीकरः आक्रूरापेशलो दक्षो दक्षिणाक्षमिणाम्बर विद्वत्तमो वीतभय पुण्यश्रवणकीर्तन उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरः रक्षणः सन्तो जीवन पर्यवसितः अनन्तरूपो अनन्त श्रीर्जितमन्युर्भयापः चतुरास्त्रो गभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशा अनादिर्भुर्भुवो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गदः जननो जनजन्मादिर्भीमो भीमपराक्रम आधारानिलयो धाता पुष्पहास प्रजागर ऊर्ध्वगः सत्पथाचार प्राणद प्रणवपण प्रमाणं प्राणनिलय प्राणभृत् प्राणजीवन तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्म मृत्यु जरातिगः
भुरुवसस्तरुस्तारा सविता प्रपितामह यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञाङ्गो यज्ञवाहन यज्ञभृद् यज्ञकृद् यज्ञी यज्ञभुक् यज्ञसाधन यज्ञान्तकृद् यज्ञगुह्य मन्नमन्नादयैव च आत्मयोनि स्वयं जातो वैखान सामगायनः देवकी नन्दन स्रष्टा क्षितिश पापनाशन शङ्खभृन्नन्दकी चक्री सार्गधन्मा गदाधर रथाङ्गपाणिरक्षोभ्य सर्वप्रहरणायुध ॐ नमः इतीदं कीर्तनीयस्य केशवस्य महात्मन नाम्नां सहस्रं दिव्यानामशेषेण प्रकीर्तितं यैदं शृणुयान्नित्यं यस्सापि परिकीर्तयते नाशुभं प्राप्नुयात् किञ्चित् सोमूत्रेह च मानवा वेदान्तगो ब्राह्मणः स्यात् क्षत्रियो विजयी भवेत् वैश्यो धनसमृद्धः स्यात् शूद्रसुखमवाप्नुयात् धर्मार्थी प्राप्नुयात् धर्ममर्थार्थी चार्थमाप्नुयात् कामानुवाप्नुयात् कामी प्रजार्थी प्राप्नुयात् प्रजां भक्तिमान्य सदोत्थाय शुचिस्तद्गतमानसा सहस्रं वासुदेवस्य नाम्नामेतत् प्रकीर्तयते यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेय प्राप्नोत्यनुत्तमं न भयं क्वचिदाप्नोति वीर्यं तेजश्च विन्दति भवत्यरोगो द्युतिमान् बलरूपगुणान्वितः रोगार्तो मुच्यते रोगात् बद्धमुच्येत बन्धनात् भयान्मुच्येत भीतस्तु मुच्येतापन्नापदः दुर्गाण्यतितरत्याशु पुरुषः पुरुषोत्तमम् तुवन्नाम सहस्रेण नित्यं भक्तिसमन्वितः वासुदेवाश्रयो मर्त्यो वासुदेवपरायणः सर्वपापविशुद्धात्मा याति ब्रह्म सनातनं न वासुदेवभक्तानाम् शुभं विद्यते क्वचिदे जन्म मृत्युजरा व्याधि भयं नैवोपजायते इमं स्तवमधिज्ञान श्रद्धा भक्ति समन्वितः युज्येतात्मसुखं शान्ति श्रीधृति स्मृतिकीर्तिभिः न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो न शुभामति भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां पुरुषोत्तमे द्यौसचन्द्रार्कनक्षत्राखं दिशो भूर्भुवो दधि वासुदेवस्य वीर्येण विद्रितानि महात्मनः ससुरासुरगन्धर्वं सयक्षोरगराक्षसं जगद्वशे वर्ततेदं कृष्णस्य सचराचरम् इन्द्रियाणि मनोबुद्धि सत्तं तेजो बलं धृति वासुदेवात्मकन्याहु क्षेत्रं क्षेत्रज्ञ एव च सर्वागमानमाचार प्रथमं परिकल्पते आचार प्रभवो धर्मो धर्मस्य प्रभुरच्युतः ऋषयः पितरो देवा महाभूतानि धातवः जङ्गमा जङ्गमं चेदं जगन्नारायणोद्भवं योगो ज्ञानं तथा साङ्ख्यं विद्याशिल्पादिकर्म च वेदः शास्त्राणि विज्ञानमेतत् सर्वं जनार्दनात् एको विष्णुर्महद्भूतं पृथग्भूतान्यनेकशः त्रिलोकान् व्याप्य भूतात्मा भुङ्क्ते विश्वभुगाव्ययः इमं स्तवं भगवतो विष्णुर्व्यासेन कीर्तितं पठेद्य इक्षत पुरुषः श्रेय प्राप्तुं सुखानि च विश्वेश्वरमजं देवं जगतः प्रभवाप्ययं भजन्ति ये पुष्कराक्षं न ते यान्ति पराभवम् भजन्ति ये पुष्कराक्षं न ते यान्ति पराभवम् ॐ तत्सति श्रीमहाभारते शतसहस्रायां संहितायां वैयासिक्यमानशासनिके पर्वणि विस्मयोचितसंवादे श्रीविष्णुर्दिव्यसहस्रनामस्तोत्रं हरि ओं तत्सत् हरि ओं तत्सत् हरि ओं तत्सत् हरे कृष्ण म आचार्य सुश्री गार्गी भारद्वाज हजुरहरू सबैजना जति मेरो यो लाइभमा गार्गी चौलगा युट्युब च्यानलमा जोडिनु भएको छ सब्सक्राइब गरिदिनु होला युट्युब च्यानललाई सेयर गरिदिनु होला लाइक गरिदिनु होला अब एकाध्याय गीता पाठ हुन्छ सुन्नु होला अति दिव्य पावन पाठ हाम्रो जन्म जन्मान्तरका सम्पूर्ण पाप नष्ट भएर मुक्ति प्राप्ति हुन्छ यो गीता पाठले एकाध्याय गीता पाठ श्रवण गरौँ तत्पश्चात् ओम श्री परमात्मने नमः अथ सप्तमो अध्याय श्री भगवानुवाच
मय्यासक्तमना पार्थ योगं युञ्जन्मदाश्रयः संशयं समग्रं मां यथा ज्ञास्यसि तत्शृणु ज्ञानं तेऽहं सविज्ञानमिदं वक्ष्यामि सता यस्गत्तान्यभूयन्यज्ञात्वा व्यमवशिष्यति मनुष्याणां सहस्रेषु कश्चिद्यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्तथा भूमिरापो नलो वायुः कं मनो बुद्धिरेव च अहंकार इति यं मे भिन्ना प्रकृतिरष्टधा परेयमितस्तुन्यं प्रकृतिं विद्धि मे पराम् जीवभूता महाबाहो येदं धार्यते जगद् यतद्योनीनि भूतानि सर्वाणीत्युपधारय अहं कृष्णस्य जगतः प्रभवः प्रलयस्तथा मत्तः परतरं नान्यत् किञ्चिदस्ति धनञ्जय मयि सर्वमिदं प्रोतं सूत्रे मणिगणा इव रसोऽहमप्सु कौन्तेय प्रभास्मि शशिसूर्ययोः प्रणवः सर्ववेदेषु शब्दः खे पौरुषं नृषु पुण्यो गन्धपृथिव्यां स तेजसास्मि विभावसो जीवनं सर्वभूतेषु तपसास्मि तपस्विषु बीजं मां सर्वभूतानां विद्धि पार्थ सनातनं बुद्धिर्बुद्धिमतामस्मि तेजस्तेजस्विनामहं बलं बलवतां साहं कामरागविवर्जितं धर्माविरुद्धभूतेषु कामोऽस्मि भरतर्षभये चैव सात्विका भावा राजसा तामसाशये मत्त एवेति तान् विद्धि नत्तहं तेषु ते मैत्रिभिर्गुणमयैर्भावैरेवि सर्वमिदं जगते मोहितं नाभिजानाति मामेभ्यः परमव्ययं दैवी एषा गुणमयी मम माया दुरत्यया न मां दुष्कृतिनो मूढा प्रपद्यन्ते नराधमा माया परितज्ञाना आसुरां पापमाश्रिता चतुर्विधा भजन्ते मां जना सुकृतिनोऽर्जुना आर्तो जिज्ञासुरार्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ तेषां ज्ञानी नित्ययुक्ता एकभक्तिर्विशिष्यते प्रियो हि ज्ञानिनोत्यर्थमहं स मम प्रिया उदारः सर्व एवैते ज्ञानी त्वात्मैव मे मतम् आस्थितः स युक्तात्मा मामेवानुत्तमां गतिं बहूनां जन्मनामन्ते ज्ञानवान् मां प्रपद्यते वासुदेवः सर्वमिति स महात्मा सुदुर्लभः कामैस्तैस्तैरितज्ञाना प्रपद्यन्ते न देवता तं तं नियमास्ताय प्रकृत्या नियता स्वया यो याम्यं तनुं भक्तः श्रद्धयार्चितुमिच्छति तस्य चलं श्रद्धां तामेव विददाम्यहं स्वतया श्रद्धया